आपन हीमोग्लोबिन के स्तर बढ़ाई नेचुरली। हीमोग्लोबिन खून में पावल जाए वाला प्रोटीन है जवन की राउर शरीर में ऑक्सीजन के परिवहन करेला। WHO के कहनाम बाकी वयस्क पुरुष के रोजाना के जरूरत आयरन के मात्रा लगभग 8 mg प्रति दिन होखेला, जबकि महिला में 18 mg तक प्रति दिन तक होखेला, ताकि उ लोग के सामान्य हीमोग्लोबिन के स्तर बनल रहे जवन की महिला में 12 से 16 mg प्रति डेसीलीटर अवूरी 14 से 18 mg प्रति डेसीलीटर पुरुषन में इस्तेमाल होला। आयरन आ हीमोग्लोबिन के मात्रा में कमी आवे के कई गो कारण बा, जैसे कि एनीमिया, विटामिन के कमी, आयरन के कमी। यहाँ कुछ प्राकृतिक तरीका बतावल गईल बा जवन की राउर हीमोग्लोबिन के स्तर बढ़ावे में मदद कर सकता। पहला, चुकंदर के रस पियल चाहे रोज एक चुकंदर खइल राउर हीमोग्लोबिन के स्तर बढ़ावे के सबसे निमन तरीका बा। चुकंदर में आयरन, फाइबर अवूरी फॉलिक एसिड के मात्रा ज्यादा होखेला, जवन की हीमोग्लोबिन के निर्माण खातिर जरूरी होखेला। दूसरा बात कि खजूर आयरन अवूरी चीनी के भरपूर स्रोत है। अपना आहार में खजूर के शामिल कईला से राउर आयरन के स्तर अवूरी हीमोग्लोबिन के स्तर में भी काफी बढ़ोतरी होखेला। लेकिन डायबिटीज के रोगी लोग के खजूर खाए से परहेज करे के चाहिए। संगही बीन्स, मसूर चाहे मूंगफली खइला से आयरन अवूरी फॉलिक एसिड के मात्रा ज्यादा होखे के चलते ज्यादा हीमोग्लोबिन के निर्माण में मदद मिल सकता। एकरा अलावे रउवा अपना स्नैक्स में भुनावल कद्दू के बीज खा सकतानी, चाहे अपना सलाद अवूरी स्मूदी में मिला सकतानी, ताकि राउर हीमोग्लोबिन के स्तर बढ़ सके। काहे कि लगभग 100 ग्राम कद्दू के बीज से राउर लगभग 10 mg आयरन मिल सकता, जवन की हीमोग्लोबिन संश्लेषण खातिर जरूरी बा। अंत में अगर रौरा टमाटर, संतरा, नींबू आ जामुन जैसन तीखा खाद्य पदार्थ खाए के पसंद करीले त रौरा एकरा के अधिका खाए के शुरुआत कर सकीले, काहे कि यह खाद्य पदार्थन में विटामिन सी भरपूर मात्रा में होला, जवन शरीर में आयरन के अवशोषण के बढ़ा के हीमोग्लोबिन बनावे में मदद करेला। इतने ना, डार्क चॉकलेट, ब्राउन राइस खइल चाहे खाना बनावे खाती आयरन के बर्तन के इस्तेमाल भी हीमोग्लोबिन बढ़ावे खाती फायदेमंद हो सकता।